चलो भाई आज सफर लख छपरा कचहरी से गोपालगंज चलो बीपी के एग्जाम पढ़ यानी कि बिहार पुलिस के। तो चल देनी हम गोपालगंज। एक बाद देख सकता है ट्रेन हमनी के आ गल हो और ट्रेन में हमनी के बैठियो गई हसन। तबे हमारा नजर एगो बुढ़ऊ पर पड़ल जो शिक्षक रहना देख सकता है ट्रेन के गिनवैले में। अरे स्वच्छता के ज्ञान मतलब कि देवतलन हाँ अपने ट्रेन में गंदा फैला के धैले बान का समझ। देखो भाई लोग ट्रेन में बैठ के तो गए लोग, लेकिन भाई कचरा कितना फैला के गए लोग। मतलब ये ऐसे का बिहार के विकास हो जाता है लोग के लागत कबो ना हो। चलो भाई सफर थोड़ा छोटा रखा लेकिन सफर हमनी के बहुत है कुछ सिखावला। जिसे ट्रेन में तहा लोग के देखनी है। चलो गोपालगंज में तहा लोग के स्वागत बा, स्वागत तो कहते बानी। चलो आगे के सफर में बताओ एगो भाई रहन जो लेवे आ गए गाँव के रहन। दरअसल में भाइये बानन रॉकी भाई रहन लेवे आ गई रहन। एक बाद देख सकता गोपालगंज के टूर में आज हमनी के पेट्रोल पंप पर रुके के काहे कि पेट्रोल पंप में काम करलन मैनेजर बान। बारिश आ गल ई बाटे NH ठीक बाटे जौन की डिब्रूगढ़ तक ले चल जाला। एक बाद होटल में जाके हमनी के पहले पावन सन पनीर पकौड़ा। चलो भाई तो खाइले जाई, लेकिन हई देखो भीड़ लाग गल बा। भीड़ दोसर के नहीं कमरियन बा लोग जौन की आराम करेला रुकल बा।